लाल पूर्जा मदु धाःसा झीके चाहिँ नि अस्थायी पूर्जा दु, किता नम्बर क्षेत्रफल दक्व दु चाहिँ नि, नापी नक्सा जिमिगु चाहिँ नि किता नम्बर दु, नापी नक्सा निकट धाःसा चाहिँ जिमिगु दक्व चिज दु धाःसा थ्व चिजत चाहिँ नि सुं न्याय गथे झी मानन्धर दुबलय् मानन्धरतय्त पिसलय् जुइ ज्या याः। हानं चाहिँ सभासद जुन गय् गय् धयादिल, वय्कःपिं 21 सालय् नापी दुसा चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि वय्कःपिन्त क्षेत्र बी धकाः नं धयागु। यदि जिपिं 26 सालय् च्वना वइच्वं धकाः सिफारिस ब्यू, हे वडाध्यक्ष जूबलय् आः सभासद जुइ धकाः अयो धइगु छगू लायक ला, धइगु ला, लायक ला। छाय्धाःसा प्रत्येक नेवाःतय्गु छेँय् डोजर चले जुयाच्वंगु दु। छिकपिन्सं चाःहिउ मचाः। थौं जितः नःम्ह धुँ कन्हय् छिकपिन्त नं नइ, होश यानादिसँ। गन गन चिचिबांलाःगु लँ दु, अन अन डोजर चले यायेगु नियत छिकपिन्सं क्यनेकयातःगु। जिं छन्हु निम्ह नेवाःतय्सं छु धाल, जिगु ला छेँ मलाः, जि दुने लाः धकाः टाइम टाइमय् धाइ। व दुने लाःगु छेँय् नं छगू जिं व अथिलय् पशुपति उलिउलय् थुके, पुरानो बानेश्वर पशुपति उलिउलय् छगू हस्पिटल दु नि। व हस्पिटलय् टाइम थुके दक्वसिबय् न्ह्यःने लाक नगरपालिकाया भवन, अन दुने दुहां वनेगु 6 फुटया लँ, दुने 8 फुटया लँ, दुने दक्व चिं तयेत ला 1.5 मिटर मदयु, 2 मिटर मदयु, खय्‌ना चिं तल, व चाहिँ नि स्यंके म्वाः। दुने चाहिँ तबाला यायेमाल, पिने चाहिँ 6 फुटया, 6 फुटया चिं। अले अन चाहिँ छम्ह न्यायाधीशया छेँ लाःगु खनी। वय्कलं छु धाइ, जिगु छेँ स्यंकाः, जिगु पःखाः स्यंकाः छं लँ तबाला याःगु खःसा जिगु छेँ न्यात धाःबलय् थौं तक अन डोजर चले मजू, छुं हे चले मजू। स्वइसँ, छम्ह व्यक्तिं अथे धाःसा। अकिं जिं थ्व मानन्धर संघयात सुझाव बिया, सुझाव बिया, सल्लाह बिया, व चाहिँ नि, आः जिगु थ्व उपत्यकाव्यापी संघर्ष समिति, जि नं छम्ह पीडित जुयाच्वंम्ह जूगुलिं जिं उखुन्हु खँ उठे यात, मानन्धर समाजं छम्ह हे मनू मवः, छम्ह निम्ह जक वइ, लिपा चाहिँ नि छगू चिकिं दनाः ब्यानर दनाः वइ, मानन्धर संघ उपस्थित जुल धकाः धाइ। ज्यापु समाजं नं अथे हे जुल, जिं स्पष्ट रूपं धयाबिया। स्वयादिसँ, छिकपिन्सं कन्हय् आन्दोलन यायेगु खँ मानन्धर संघयात धयाः सुं नं वइ मखु। कम से कम 15-20 पिन्त जानकारी बियादिसँ, लिखित रूपं जानकारी बियादिसँ, अन्तिम। अकिं मानन्धर संघं झी नेवाःतय्गु अस्तित्व बचय् यायेगु खःसा थ्व खँय् झी मानन्धर जक मखु, सकल